ಸೇವೆಯನ್ನ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆಯುಳ್ಳಂಥ ಭಕ್ತಾಭಿಮಾನಿಗಳು ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಸೇವಾ ಕಚೇರಿಯಲ್ಲಿ ರಸೀದಿಯನ್ನ ಪಡೆದುಕೊಂಡು ತದನಂತರ ಶ್ರೀ ನಾಗದೇವರ ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ಸಂಕಲ್ಪವನ್ನ ಮಾಡಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ओम गुड़बालगान महा, ओम चक्षुस्सौसेन महा, ओम नागेन्द्रान महा, ओम कक्लुजातान महा, ओम अभयंकरान महा, ओम काश्यव्याय महा, ओम चिन्मयपदे महा, ओम काकोदरान महा, ನಾಗದೇವರ ಸಾನ್ನಿಧ್ಯಗಳು ओम भक्तिवर्धनाय महा, ಸಾಮೂಹಿಕ ಆಶ್ಲೇಷ ಪೂಜೆ ನಡಪಡು. ಆಶ್ಲೇಷ ಪೂಜೆ ನಂತರ ಇಚ್ಛೆಪಡಿನ ನಂತರವಲ್ಲೇ ಅರ್ಚನೆ महा, ओम दुर्गाराध्यान महा, ಸೇವಾ
ಆಶ್ಲೇಷ ಪೂಜೆ ಕಲ್ಪನೆಯ
ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿಕೊಂಡು ಶ್ರೀ ದೇವರ ಕೃಪೆಗೆ ಕೃತಾರ್ಥರಾಗಲಿ. देवदेवेशं वन्देहं सद्गुणाकरं सहस्रवक्त्रं विसहस्रजीवं विशङ्गनेत्रं कपिलां काढ्यं विशायं प्रज्वल दंश्रबाहुं तं नागराजं प्रणतोऽस्मि नित्यम् अनन्तो नागनामकः विष्णुप्रीतात्मने तुभ्यं नागराजाय नमो नमः। नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते सर्वनागेन्द्र नमस्ते पुरुषोत्तम। स्वस्ति श्रद्धा मेधा यशः प्रज्ञा विद्या बुद्धि श्रियं बलम् आयुष्यं तेजः आरोग्यं देहि मे उरगाधिप। ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಸುತ್ತು ಬಂದು ಅಡ್ಡ ಬಿಡಿ. ದೀಕ್ಷಾಸ್ಕಾರಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಛತ್ರ ಚಾಮರ ಗೀತ ಭಜನ ಆಂದೋಲಿಕಾ ಸಮಸ್ತ ರಾಜೋಪಚಾರ ಪೂಜಾಂ ಕಲ್ಪಯಾಮಿ.